बीरू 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 टोडरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ टोडरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ अब डोलिया ससुरा में रुके सुन पगला मन करना दुखी अब डोलिया ससुरा में रुके तनी नाम होइलू खुनवर होइलू छछन ताते परा आके रंग करके फीका फीका कइलू जान कहवा से सिखलू दिलवा तूरे के तरीका फीका कइलू जान बीरू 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 टोडरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ टोडरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ आज तू भला ही बिछड़ता कालू ले रहलू कोरा में कैसे दूसरा कैसे नूरा सजल तोहरा सिंहरा में बजबूरे रहे सदा खाके कहा ताने कसम दिलवा तू खाइलू प्यार के भुलइलू तुरलू सब अरमान जाता के रंग को के फीका फीका कइलू जान कहवा से सिखलू दिलवा तूरे के तरीका फीका कइलू जान बीरू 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 टोडरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ टोडरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ प्यार तो और बिछड़ल जाता फिर भी दिल खामोश बा अलगा होके जिए के परी होतने सा अफसोस बा विश्वास करो रोसा हमरो छान छान गलती कौन पिरियन सुपवन के बोलिया भइल बिराना के रंग को के फीका फीका कइलू जान कहवा से सिखलू दिलवा तूरे के तरीका फीका कइलू जान बीरू राजा साउंड टोडरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ मोबाइल नंबर 73 48 19 39 56।